तरह के लोग अपन अपन बात सुनलथी है। आई हमार पढ़े वाला लइकन भी सुनित होता है तो कहित होते कि सब पगला आदमी 5 गो बैठल है, मगही पढ़ेला कहा है। तो अब सपना हो गलो बाबू, दिल्ली दूर हो गलो है। फिजिक्स केमिस्ट्री मैथ जिंदगी भर रगड़ के पढ़ित रहा और जैतो कट कट ऑफ जैतो तो 100 के पार हो जैतो तो उतना नंबर ले ही नहीं बा। आज स्कूल के का स्थिति है, लेकिन पढ़ेला तो चाहित न है आ गार्जियन बरियारी घोटी पियावल चाहिए थे। तो जो चीज आसानी से मिले लायक है ओकरा पर तो ध्यान है ना। हमनी ई बात बतावे अली है मगही चौपाल के माध्यम से कि अब लइकन के मगही भी पढ़ावा। जैसे अंग्रेजी पढ़ावी था, हिंदी पढ़ावी था, फिजिक्स पढ़ी थे, केमिस्ट्री पढ़ी थे, वैसी मगही पढ़ावा। काहे कि अब मगही के स्वर्णिम युग आ गेल है। मगही तोर सिलेबस में लगेल है। अभी इंटर में, बीए में और एमए में पढ़ावल जाए थे, पीएचडी हुई थे। सरकार जे सिलेबस लेके आवी थे समग्र शिक्षा के सिलेबस है, ओकरा में पहला से 8वां तक के पढ़ाई क्षेत्रीय भाषा में हो। तो हमनी के क्षेत्रीय भाषा मगही है। बिहार में शायद कोई जानित होत कि ना, बिहार में 5 गो क्षेत्रीय भाषा है। हमनी के मगही, भोजपुरी, मैथिली, अंगिका और बजिका, ई पांचों में अपन क्षेत्रीय भाषा में जे जहाँ के रहतन उनकर लइकन के वहां पढ़ाई होए। अब ई बात न है कि हमन मगही पिछड़ल है, हम बोलम तो दिक्कत होत और लइकन के पढ़ाएम तो दिक्कत होत। आज 100 नंबर लाला के लइकन घासई थे खाली, ओकरा कोई में चयन न हुई थे। लेकिन 10 साल ई जे हमर है, एकरा में अगर कोई मगही पढ़त, जो मगही लिखत तो आगे बढ़ जात, तो ओकरा नौकरी भी मिलत। अभी जे बहाली होल बीपीएससी से तो ओकरा में +2 में मगही के 152 गो सीट आयल हल, 152-55 गो। आ ओकरा में जब खोजल गेल, परीक्षा भेल तो 6 गो मात्र लइकन मिलन मगही पढ़े वाला। लेकिन अभी देखबहू तो झोला टांग के सुबह और शाम सैकड़ों लइकन और लड़की घूमी चली थे रोड पर। तो का पढ़ी थे? वो घास गढ़ी थे। मैथ के नाम पर, केमिस्ट्री के नाम पर, फिजिक्स के नाम पर वो झांक मारी थे और केतनो रट के मर जाए ओकरा कोई नौकरी ना मिली थे। 100 गो में 1 आध गो के मिल जाई थे। तो ई चलते अपन भाषा अब व्यापार के भाषा बन गेल, रोजगार के भाषा बन गेल है। एकरा पढ़े के जरूरत है। और एकरा साथे साथे जे बाहर से हमने ही डीएम और एसपी बन के आवा हथी, दोसर भाषा अपन क्षेत्रीय भाषा पढ़ के, तो हमार क्षेत्रीय भाषा भी अगर 8वां अनुसूची में जुड़ जाए तो यहाँ के लइकन वही भाषा पढ़त और फिर ओकरे में परीक्षा देत। कॉपी भी हमार मगध के लोग जचती, जे मास्टर होतन, जे प्रोफेसर होतन। तो हमनी के यही पढ़े के जरूरत है, समझे के जरूरत है। एकरा में दांत निपोरे के जरूरत ना है। जो कहल जाए कि जब खोपड़ी में ना अटे तो हंस के निकाल दे, ओकरा बुझाइते नहीं कुछ हो। अब दिन रात कहल जाए कि नली में जो सुअर रहा है, अब ओकरा निकाल के बाहरी गद्दा पर बैठा देबो तो बैठता है, ओकर दिमाग वही में घुसल है। अब वो समझित है कि एकर अलावा कुछ चीज है ये नहीं दुनिया में, तो फिर ओकरा समझावल भी बेकार, वो न समझता। तो हमनी आग्रह करेली है मगही चौपाल से, केकरो से कुछ मांगे नहीं ली है, जन जागरण करेली है। हमनी के लगल कि लोग जनगणना में अगर मगही भाषा लिखेतन तो ई भाषा हमार 8वां अनुसूची में जुड़त और हमरो मगह के लइकन जे है अपन भाषा लेके बड़े बड़े पदाधिकारी बनत आगे।